नाजरीन अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे टंडोजान महमद में खबर ॾींदा हलूं त सेंटर्स क्लब टंडोजान महमद में बैडमिंटन टूर्नामेंट तकरीब पॼाणी ते पहुती है। तकरीब के सदर सेंटर्स क्लब मीर आसिफ टालपुर, रईस एहसान जरवार, मीर एजाज टालपुर ऐं ॿियनि ख़िताब कयो। हिन चयो त सेंटर्स क्लब में शहरनि लाइ रांदियूं करायूं वेंदियूं आहिनि। केतिरा ई माण्हू सुकून माणण लाइ कुझु पल लुत्फ़ अंदाज़ थियण ईंदा आहिनि। तकरीब में आयल महिमान खे सिंध जी सूं अजरकूं उॾायूं वयूं। बैडमिंटन टूर्नामेंट जे फाइनल खिलाड़ियुनि ताहिर जट ऐं मीर मेहंदी टालपुर खे मुख्तियार का डिग्री जबरान खोसो पारां ॾिनल 10,000 रुपया कामयाब विनर कप ऐं कैश इनाम सां नवाज़ियो वियो। टूर्नामेंट वारे तकरीब में अब्दुल करीम पंवर पारां 1 लाख रुपया सेंटर्स क्लब लाइ डोनेशन ॾियण जो पिणु ऐलान कयो वियो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।